अरे साला पेट कइसे पिरात हे रे। साला गैस बोलत का रे, पिरात हे पेट हा। साला पिरात हे रे। अरे। गैस बन गे का रे पेट मा। उहू टूरा साले कहाँ हे तो हिमगंगा मंगवाए हे। पेट मा गैस बन गे का रे। कहाँ हे उहू टूरा तो? अरे सुमित। अबे तीन झन आओ कि तीन झन? एक बेर तुमन सब अरे सुमित। काय गा? आ तो रे, आ तो, आ तो थोकन। बेकार तो काय काय खंगेच रथे। आ तो, ले यार, अभी मनई के ना, मैं पाछू खेलना। का बा बुला तू मोला? का होगे गा? हाँ? अरे, पेट हत्ती पिरात हे का रे? गैस बनत कहूँ लागत हे। जा त दुकान हिमगंगा तेल लान देबे। हाँ, त पैसा देबे त तो दुकान जाहाँ। हाँ, हाँ। आ ले धर, दू ठो हिमगंगा लेके आबे, 2 रुपया के। हाँ। सारा हत्ती। हे प्रभु, हे कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अरे, अति रात होगे रे, एके झन जा। करण ल फोन लगा ले। ए, कोन ठीक समय फोन लगा? हाँ हो, सुमित। आ ना दुकान जाबो, तोला पेप्सी पियाहाँ। दुकान? हाँ, हाँ। आवा, आवा, बाहरेच म गेम खेलत हँव। हाँ, ले चला। हाँ, लेवा, आवा। अभी कइसे नइ आथे रे? आओ हो। ए, ए, कइसे मारत हो? तू तो कइसे दरवाजे थापन रहा? भाई के चला दूती दुकान। दुकान चला। भाई गेन तो गेम ला बंद कर, दुकान ले जल्दी आबो। हाँ, हाँ, ले ना तो। तू मेरे से प्यार करती है या नहीं, ये बता दे तू। रा रा फोन ला काटू, कोन कोन आते अंदर वहाँ। चल, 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 चल। शाबाश बेटा। तोला का लागिस, हमन डरा गेन रे? हई, डरा गे कथस बे। मार तो गए दोनों पे हाग मुद्दा रे। महका छे साला मन। का लगा? का लजाए वाली बात है? मार दे। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद।